जेठाणी रा राम राम सा आपने घणा न घणा, सब भाइयां ने, बहनां ने, बूढ़ा मायतां ने, सबां ने गुराणी रा राम राम सा घणा न घणा मानजो। आज मैं धर्मराज री एक बात कहूँ, तो ध्यान करन आप सुणजो। इना बात हुणो नी, जकी बात आगे अपने कहणी है इन बात ने। आ नी है कि भाई हम हुण ली, नई बात अपने कहणी है। धर्मराज री बात कोई के हज आवे तो 13 महीना कह्या करे, नी हज आवे तो 6 महीना कह्या करे, 6 महीने हज नी आवे तो हवा महीनो कह्या करे। हवा महीनो ही जे आपने हज नी आवे तो 13 दिन आप बात धर्मराज जी कहणी, जरूर कहणी। धर्मराज री बात आपां नी कहवां ने धर्मराज री उजमणो नी करां नी, जेड़ा आपां कितो ही धर्म करो, पुण्य करो, दान करो, वो अपने आडू को आवे नी। धर्मराज री बात कह दां जण वा सब लेखो चुको धर्मराज लिया करे, राई राई रो लेखो लेवे पापां बाई, एन दियोड़े दान रो लेखो चुको लेवे धर्मराज जी। सब चापनियों में लिखीजे बात वे जकी। जणा चार हऊ बां ही, चार हऊ बां ही जणा। एक कोई के बेटो छोटकियो थोड़ो के कमावतो कम हो। तीन बेटा न आपरे भाई बाप बेटा चेरूं आपरे कमावता, कमावता जण वो कह्यो के आपां भाई धर्मराज जी के हऊ कह्यो के भाई धर्मराज जी के आपां बात कहवां के हऊ बां तीनों ही के। वो छोटकियो कोई वो कमावतो कोनी जणा उण लुगाई कह्यो भाई ए धर्मराज जी हगळी बातां कहवे, आपां नी बाहर जाओ कर जको कि कमान लाओ जणा आपां ही बात कहवां। तो वो आप कमावण गयो परो, गयो परो टाबर टिंगर की हाँ कोन 12 महीना 2 साल ही हुयो ब्याव करिया ने। वो कमावण गयो परो, वे आपरे हऊ बां चेरूं ही काई करियो भाई 13 महीना बाद के कहूँ। वा रोज रोज आपरे गुराणी ने बुलावे, वे बात हुणे तो बात रे मां कोई के भाई ब्राह्मण यूं कह्यो कि भाई मोती होणा चाहिए, मोतियां रा आखा न होने रो टको होणो चाहिए। ए ब्राह्मणी ने भाई खीर खाण रो भोजन जिमावणो चाहिए। तो वे आप कोई करती के ब्राह्मणी ने मोतियां रा आखा घालती, ए होने रो टको देती, ए खीर पूरी करन जिमावती। जिमावती ने आगे कोई के अपने चैत्र महीने ही बरसात हो जावती, चैत्र महीने ही खेती करता मिनख। उन्हें कोई कहता, थू बेटा जा अपने छोटकड़ी, छोटकड़ी बा कहता है कि थू जा अपने जको बाजरी रुखाळी कर, ए फूटरी बैठी रे। बा आपरे कोई करियो के फूफोटा करने जावती, फूफोटा बोरने जावती, गोयर जण कोई करती, वे चार पांच आपरे डब्बी रे मोय बा मोती होदिया। मोती होद परान बा आपरे डबड़ी में घाल दिया मोती। इन वा ब्राह्मणी बात कहे जकी लुकती छिपती, लुकती छिपती वा ब्राह्मणी वाली बात हुण ली। वा बात हुण ली ब्राह्मण वाली, बा आपरे कोई करियो के बा दूजो तो उनको कोई भाई सामान हो कोनी। जब पाणी रो लोटो, वे मोती वाला पांच मोती हा जका डबड़ी में घाल परान, उठे गोयर बोरने जावती जठे वो हिनोन हंपाड़ा करन जावती जो लोटो मेल देती, पाड़े डबड़ी मेल देती। हमें वा कहती के दूजू की कड़ी उन्हें याद नी, वा कहे के धर्मराज जी दियोड़ो है ने डबड़ी जायोड़ो धर्मराज जी दियोड़ो, अठी हमारे बाप ने होकारो दे। के छोटो फूटरो बालक बण आवतो जको उठूं आप धर्मराज जी भेज देता उन्हें। तो वो छोटो बालक बण आवतो जो उन बींदणी पहाड़े बह जावतो और बा आपरे बात कहती, बा ब्राह्मणी कहती जो चार कड़ियां हुणी और बाई कहती, कहती बा बात हपूर्ण होती इनके वो आपरे समाप्त हो जावतो, दीवतो कोनी, दीवतो कोनी। पाछा वे मोती हा जका डबड़ी में घाल देती, डबड़ी में घाल परान लोटो हो जको ले जान खेजड़ी में घाल देती, खेजड़ी में घाल देती। यूं करता, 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 करता हुआ 13 महीना उन बात चारूं हवां बां ई कही, 13 महीना ही बा छोटकड़ी बींदणी कही, छोटकड़ी बींदणी कही इनके बा आगे फोन दूजा तो की हाँ कोनी। जण वो 13 महीना हूँ भाई बेटो घरे आयो, घरे आयो जण बेटे कह्यो भाई कठे के थारी बींदणी? के बींदणी तो भाई फिरे अठी अठी, घर में पग घाले कोनी, फूफोटा ही करे, बात बाहरलो ही काम करे, कणी खेत जावे, कणी जावे ही कोनी, घणकर बाहरलो ही धंधो करे, घर में पग घाले कोनी। तो के है कठे? के बा ठा नी गोई में बैठी है, बा एक इतो के 4-6 महीना रो टाबर है, उणने कने कोई कठूं लई ठा नी। के वो जान देखियो, देखियो, बा आपरे धर्मराज जी बात केवे, वो डबड़ी मेल दी पाड़े ने लोटो भर मेल दी पाड़े, जण वा केवे उणने के डबड़ी जायोड़ा धर्मराज जी दीवड़ा अठिया मारे बाप ने होकारो दे। और वो छोटो बाळक हो फूलों रो भारो जियां वो आपरे बाप ने होकारा दे। ए बारे जान आपरे लोटो खेजड़ी में घाल दियो और वो आपरे समाप्त हो गयो, दिखे नी, दिखे नी। इणके बाद माँ ने जान कह्यो, माँ बात हूँ कह जी हाची है, 4-6 महीना रो टाबर है इणने कने के। मने तो ज्ञान 13 महीना रो टाबर आयो कठूं के। तो बेटा थू यूं कर के इने अपणे तळाव में न्हेकण आवरो हजू ही। वा हमी लोटो भर गोई में जान बैठी इणके हमी वा यूं कहूँ ढूकी जड़े, भाई कह्यो डबड़ी जायोड़ा धर्मराज जी दीवड़ा अठिया मारे बाप ने होकारो दे, वो आपरो हमी बैठो उठे आपरे ने वे आपरे गियो जो उठा परो तळाव में न्हेक दियो। तळाव में न्हेक दियो, तिरा दियो, तिरा दियो, वो धके गियो पर तिर परो, तिरन धके गियो परो। उणने कोई होच न कोई फिक्र के मने तो मारे धर्मराज दियो है, मने केड़ो होच है, बात आप कोई चिंता ही नी करे, चिंता ही नी करे। वे आप धर्मराज री बातां केवे, हुणे बेटा के पाछो आयो, बेटा न्हेक आयो, हो के ठेठ तिर परो गियो परो वो तो ऊंडो, ऊंडो गियो परो के। तो के ठीक है। वा दूजो दिन होयो अन के भळे आपरे कोई के वा बात के उणने बैठी लोटो भर लेन गी, गोई रे मां फूफोटा करने गी जणा। जण कह्यो के डबड़ी जायोड़ा धर्मराज जी दीवड़ा अठिया मारे बाप ने होकारो दे। ए वो तो आपरे आपरो डबड़ी खोली मोतियां री के वो तो आपरे आपरो पाड़ बेगो। बेगो देरोण जेठोण निंग करने गी। के आप निंग करो कने तिरा दियो के निंग करने गी। तो आगे वो तो बाळक बैठो इतो जाणे किशन भगवान रूप है ज्यूं। के वो कह्यो, जान कह्यो के भाई वो थोरे बैठो थे कोन, हूँ तिरान आयो के। तो के कठे? जान निंग करियो, जकारा माकर जोयो के वो तो बैठो उठे। बैठो वो नाट नाट हजू उठा परो, ले जा परो ने बाहर ले जा खेड़े ले जा परो ने खेड़े में ले जा परो टुकड़ो टुकड़ो कर दियो। टुकड़ो टुकड़ो कर परो ने खेड़े में फेंकान आयगो। खेड़े में फेंकान आयगो जण के भाई हमें की जगह आए के काद कांटा भाई कोई काट दियो एक बारे। तो फेंकान पाछो आयो, दूजो दिन उगो न के बा आपरी हिनोना पाड़ा कर परी पाछी गोयर में गी, गोयर में गी न के आपरे वा मोतियां डबड़ी लेगी, वा पाणी लोटो भर लेगी, लेगी पाड़े डबड़ी मेल दी, पाड़े लोटो मेल दियो, मेल दियो न के वा आपरे धर्मराज जी बात केवण ढूकी, जण कह्यो के भाई डबड़ी जायोड़ा धर्मराज जी दीवड़ा अठिया मारे बाप ने होकारो दे, तो वो छोटो बाळक है जो वो तो पाछो आयगो, पाछो आयगो और बा आपरे धर्मराज जी बात केवे, वो होकारो देवे, देवे न के उणने आपरे पाछी वे देराण जेठाण के भाई मैं निंग करां के, आज हम कठूं आए खेड़े में पूरो टुकड़ो टुकड़ो फेंक दियो। तो वे पाछी निंग करने गी, वे जकारा में जऊं ढूकी उण छान रे मोय न के आपरे वो तो होकारो देवे बैठ बैठो, एड़ो फूटरो कोन कवरियो ज्यो, होकारो देवे न के जान पाछो आप देवर ने कह्यो के भाई वो तो होकारो देवे है, वो तो बैठो है, थे काल फेंकन आया, थे को हूँ फेंके, वो तो बैठो है। माँ ही देख नहीं भाई, हाँ बैठो है वो तो। धके देख, हगला देख के उणके वो गियो, जा परो वो कह्यो, भाई थू कोई जादू जाणे है, कोमल जाणे है, मंत्र जाणे है। मैं काले पीरू मैं तिरान आयो भाई तळाव रे मांय, तो कांटे कोई काढ़ लियो होई। पण काले मैं टुकड़ो टुकड़ो कर भाई पूरे खेत रे मां हूँ खिंडान आयो न पाछो आयगो। जण थू जाणे कोई मने बता कोई मंत्र जाणे के। मने आज ये इता भाई महीना होया बारे गया ने इता भाई बरह हूँ आयो हूँ। एनो थू लाई कठूं। जण कह्यो के मने तो मारे धर्मराज जी तूठा, भाई थोरी माँ भोजायां हगळी ब्राह्मणी ने बुलावे, ब्राह्मणी ने मोतियां रा आखा घाले, होने रो टको देवे, ए धर्मराज जी बात हुणे। जण मैं जाणियो, मैं कहूँ, ही धर्मराज जी बात हुणो, जण मैं हुणूं कठूं, थे तो पाछा ही आया कोनी, थाने कह्यो, अब धर्मराज जी बात के कम हो जाओ, जण थे तो पाछा आया कोनी, नी आया, जण मैं कहूँ, ही मारे धर्मराज जी बात कह दूं। जण मोतियां रा आखा तो हूँ कठूं लाऊं, चार पांच मोती लादगा के मारे पेटी में। मोती लादगा जण मैं मारे डबड़ी में घाल दिया। जणा यूं बात में कह्या करे, कोई बात रो, बात केवे नी तो होकारो देणो चाहिए। जण मारे होकारा रो कोई हो कोनी, जण मैं कहे, ए बाप जी धर्मराज जी, मारे होकारो कुण देवे? जण मोती मैं घाल दिया डबड़ी में, डबड़ी में घाल मैं कह्यो के मोतियां रे डबड़ी जायोड़ा ने धर्मराज जी दियोड़ा, अटिया मारे बाप ने होकारो दे। तो वो छोटो के कृष्ण भगवान नो ज्यां धर्मराज जी बाळक मेल दियो, बाळक मेल दियो, जण बाळक मारे बात रो होकारो देवे। एन मैं बात कहूँ, तो के हम कितना महीना होया तने बात कहती ने, के मने 13 महीना भाई हूँ ढूका है, 15-15 दिन घटे मां 13 महीना मां। जण जान मां ने बुझे न कह्यो कि भाई थे धर्मराज जी री बात कहो, तो भाई आ ई के धर्मराज जी री बात कही, इने धर्मराज जी के ओ बच्चो दियो है के। जण कह्यो वा दादी भाई राजी हुई, बुझे राजी हुई, भाई आ धर्मराज जी भाई बेटा बेटा देवे, धर्मराज जी उजमणो करो जणा। जणा पाछा ब्राह्मणां ने बुलाया, ब्राह्मणां ने भोजन दिया, खीर खाण रा भोजन बनाया, धर्मराज उजमणो करियो, पछे चारूं वे हऊ बो न पांच बा। हगळा आपरे सब जितो धर्मराज जी चांदी रा हूरज हाकिया, चांद निसनिया, सब होने रा चांदी रा करा परा, धर्मराज जी उजमणो करियो। पांचों ही आपरे हऊ बा भेळी हो ने ए बाप जी धर्मराज जी, वांने अन्न धन भंडार भरिया, जेड़ा सबां रा ही भरणा, वांने धर्मराज बेटो दियो, जेड़ो सबां ने देणो। एन गुराणी रा राम राम सा।